आकाश से उतरत रहे घोड़ो, और घोड़ों के साथ में एगो तरुआइल उतरत रहे। और जब धरती में उतर जात रहे, से टाइम में बीरबुद्धू भगत अपन जहां भी जाएगा राहत रहे, वो जगह में वो पहुंच जात रहे। और का करत रहे उस टाइम में हमार आदमी के, आदिवासी के इंग्रज मन कहीं जहीं भी मीटिंग करे नहीं देवत रहे, समाज के एक करे के लिए नहीं देवत रहे। काहे कि हमनी गुलाम रही और हमनी के गुलाम जैसा ने इंग्रज रखे खोज रहे। लेकिन बीरबुद्धू भगत का करलक एंद्र नंजास कि जे अपना जगह जमीनन बचावा आगे, जहर जंगलन बचावा आगे, अपना समाजन बचावा आगे, कोड़ा कोड़ा मीटिंग ना शुरू नंजास, कोड़ा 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 मीटिंग करे शुरू करलक बीरबुद्धू भगत अपन जात के बचाए के लिए लगिन। तो घोड़ा के यहाँ रखत रहे और मीटिंग करत रहे आसुर लाइन में। तो जब उकर मीटिंग सिरा जात रहे, उस टाइम में सीटी मारत रहे, घोड़ा चल जात रहे कूद के और घोड़ा में चढ़ के वो फरार हो जात रहे। तो ऐसे ऐसे कर के बहुत कटालक। लास्ट में इंग्रज मान बीरबुद्धू भगत के मारे के लगिन, जगह जगह के पूरे घेराव करत रहे। लेकिन उकर जगह दिव्य शक्ति रहे, वो इसीलिए वो बेड़ा के पार हो जात रहे और अपन घर पहुंच जात रहे। तो आज उकर साथ में हमनी के आदिवासी मान वीर पुरुष बहुत बग्गे रहता, बहुत बगरा रहा और सबे हर अपन देश के ही बचाए के ले, अपन समाज के ही बचाए के ले, अपना जहर जंगल के बचाए के ले, अपना परिवार के बचाए के ले सभे लड़ाई करना है। तो ओहे चलते आयो बाबा उस जगह में का करलक बीरबुद्धू बाबा, इंग्रज के हाथ से मोय गोली नहीं खाबो कह के का कर रहे, का शाम खाए रहे। तो कसम खाए रहे और कसम खाल कर बाद में इंग्रज मन भी कम ना लाए कि जे चरियो कोना से पूरे घेराव कर के अब गोली कार्य शुरू कर लाए। तो हमार आदिवासी मन इतना सोचात रहा और बुझात रहा, सोचे शक्ति रहे उमन जगह, बुझे कर शक्ति रहे, इसीलिए बीरबुद्धू बाबा के बचा कर लगिन लाखों लाखों हमारा आदिवासी मन शहीद हो गए। बीरबुद्धू बाबा का घीर के रखला है बीच में ताकि गोली नहीं लग जाओ कह के बचा के लगिन। और जितना भी हमारा आदिवासी रहा सब किनार किनार उमन उके बचा के खतरे उमर किनार किनार खड़ा दिले। तो उस जगह में धमाधुम गोली कार्य शुरू कर लाए और गोली कर के जितना भी हमार आदिवासी के जितना भी रहाए, लाखों लाखों रहाए हो तो अरबों होक परे, इतना हमारा आदिवासी रहा सेवन के मार के शहीद कर दिलाए, खत्म कर दिलाए। उसका बाद में देखा थे बीरबुद्धू भगत जैसे थोड़े कुन आगे बिरसा बाबा कह के गेला कि जे गिरिधर और गुरधर रहे दुई दादा भाई बीरबुद्धू भगत के बेटा हरमान, और उकर साथ में कह रहे हैं सितंबर पितंबर रहे। तो जखन सुने सकलक कि जे मोर बेटा मन के मार दिलाए, से टाइम में उपाय नहीं पर के नहीं पाए के का करला बीरबुद्धू भगत वो भी अपन क्रीज से कटाए दिला घिंचा के, और उकर सिर मतलब मूर कहाँ गिरलक, अपन घर में जाके गिरलक। टिंकू कर जाड़ से लड़ाई जगह से शिलागामी अपन घर में आके गिरलक। टिंकू के डार कितना दूर में है और शिलागामी कितना दूर में है। होले कैसे अलग उकर सिर हर, उकर मतलब मूड हर, तो उमन जगह शक्ति रहे, शक्ति के जोर से ही उकर मूड घर पहुंचलक। और यह बात कर लागिन उमन लाखों लाखों आदमी के मरलाई कि जे जब समाज बनाए शुरू करलक, उस टाइम में इंग्राज के एगो रानी रहे, वो रानी के आदेश से ही उकर मूड जिंदा नहीं तो मुर्दा, लेकिन उकर मूड के लगबे घटी, ई बात के कहलक। तो वह चलते उमा के दिव्य शक्ति रहे, इसीलिए उकर घर मूड पुग गेलक और उकर मूड के लेके नहीं सकलक, इंग्राज मन लेके नहीं सकला। लेगला है तो बीरबुद्धू बेटा हार मन के लगला गिरधर और गिरधर के और सितंबर पितंबर मन के मूड के लगला और वो मूड के एखनो तक सजाए के रही खाए अमेरिकन में। तो क्यों सजा के रही खाए? इकर कुछ मकसद तो जरूर रहे से। तो देखा, आज आदिवासी के मोर के परजन उमान आज इतना अच्छा से सजाए के रही खाए। ई गिला पर मोदी सरकार बनलक, खाने मोदी जाए रहे वो मूड के लाने के लिए, से घर मोदी के कहलाए जेकर मूड है के से आके लगबाए, तब हम नहीं मूड के दवाब, नहीं तो नहीं दवाब कह के कहलाए। मोदी सरकार घूर के अलग अपना जैसे जा रहे तैसे घूर के अलग। तो देखा है बाबा मन, आज हमनी के इतना दाम है, इतना शक्ति है, लेकिन आज हमरे अपना से अपना ही नहीं जानीला, अपना से अपना नहीं जानील। आज जब हमने बीरबुद्धू बाबा के मान ली तो क्यों मान ली? एक दिन हमनी के आदमी रहे और काम करके गेलक, काहे के आज ओकर जन्मदिन के मनाल गेलक। तो सहनीय रे, आज हर व्यक्ति के पास शक्ति है, लेकिन हमरे अपन शक्ति के नहीं जानीला। आज तो उन्हीं जाए मन बैठल इतना बगरा, तो वहां जगह इतना शक्ति है। हमनी कहे कि जे काडूरो, तो काडूरो में सिर्फ आयोमान अगर आज 250 अढ़ाई बुल के ओम कहिला, तो ओम कहिल तो ओम जखन जाप करीला तो से टाइम में कहाँ होएला? जखन ओम जाप करीला तो मरद मन कर शायद 100-150 फुट जल होते, लेकिन जानी मन 1 से 2 सेकर बाद में सीधे भगवान का पास पुगेला। तो हमनी से भी ज्यादा शक्ति है आयोमन जगह, वह चढ़े आयोमन 1 से 2 ओम कहते उमन के आवाज भगवान जगह पहुंच जाएला, इतना शक्ति है। लेकिन हमरे मन आज नहीं जानीला और नहीं जाने कर कारण से आज हमरे कहल की जे दोसरा के दिखीला, अपन जगह से करोड़ों शक्ति है सेके छोड़ के दोसरा के दिख के हम निकारे खोजिला, तो कहाँ से हमने आगे बढ़े पर? आज अपन से खड़ा हुआ तो आज भगवान से गोड़ हाथ सब कुछ बनाए के आज हमने के धरती में जन्म दी है, तो जरूर आज हमने जो भी करब सही ढंग से होगी। वह चढ़े थोड़े आगे हमके बिरसा बाबा कहलाक जैसे कि जिस दिन चंचा हुई से दिन हमनी के आदि धर्म लिखे लगी कह के कहलाक। काले कहलाक आज हमनी जो भी धर्म कराथिल, हाँ, कोई जय गुरु मनाता है, कोई चीन, कोई जो भी धर्म मनाता है, लेकिन जिस दिन चंचा हुई से दिन तो हमनी का आदि धर्म है कहे लगी। और आदि धर्म कहा तो आज बहुत बड़का चीज के आज हमने वो दिन के दिन में सरकार के बीच में हमने अगुआ सकब। और आज हमने अगर हिंदू है काल ना क्रिश्चियन है काल कहे कि जो कोई आदमी यदि कोई चंचा जाप करे का बाय से यदि पूछबाय से का कहबा यो बाबा मन हिंदू कहबा नहीं, तो हिंदू कहबा होले। हमनी के जे भी माने लिखल जाए, आज हिंदू हमरे ना लील, हमनी हिकिल तो सुपर उराव हिकिल, आदिवासी उराव हिकिल। हमनी के जितना बड़का चंचास आवी, जितना बड़का ऑफिसर आवी, पूछी तो हमनी के सीधे कहे लगे आदिवासी उराव हिकिल कह के। धर्म का करल का हमारे हमनी के कहे गए आदि धर्म, लेकिन हमनी नहीं जान के हम का कह दिला हिंदू और जे क्रिश्चियन है से क्रिश्चियन कह देवेला, हाँ? तो हिंदू कह देवेला होले का होला? आरएसएस के एगो हिंदू परिषद है, ओ हिंदू के संख्या में हमनी भी जाए के जुड़ित हो जाब होले। हमनी के जे माने संख्या है से कमती हो जाए, लास्ट में का हुई? जीरो हो जाए। जीरो पॉइंट हुई होले हमनी बेकार बन जाब। जितना भी भारत में हिल आदिवासी बेकार बन जाब। हमनी के लाठिया के निकला देबाए, लेकिन हम कुछ कर नहीं सकब। वह चलते अपन के बचा के कोशिश करब सबे हार कि जे हिंदू नहीं लिखा। हमनी के एनआरसी में देखला नहीं, जितना भी पहले हमार आयो बाबा मा पुरुजा पुरुजार मान आजो आजी उमान के नाम में कैसे है, नाम मंगरा है के तो मंगरा उराव है के उराव लिखल है, उठान कोनो टाइटल नहीं है। तो इसीलिए हमने आदिवासी उराव किल और हमने उकर बीच में हिंदू नहीं लिखा। तो आयो बाबा सबे हार के मैं अनुरोध करो ताकि समय भी नहीं खे और जे भी मैं कहलो तो सबे हार ध्यान करबा। काले देखा बाबा, आज हमनी जाने अनजाने में आज जब भगवान के हमनी के बता है, अगर नहीं बता है, लेकिन आज हमनी अपन से भी कोशिश करा थी। आज हमनी के गुरु माता पिता बता लाए और उकर बाद में भी हमनी और एक दो पहले ऊपरे हमनी चिंतन मंथन करा थी।